सेवा जोहार जी संगवारी हो, आज मैं बनावत हवों मुरई, गाजर, धनिया पत्ती, प्याज और हरी मिर्ची वाला खपुरी रोटी, जेला कथे मुरई रोटी भी कथे काते, है ना। एला पताल के साथ खाए जाथे, पताल के चटनी के साथ। सॉरी, पताल कहात रहे हूँ। ए डाहन जैसे आप मन ह देख सकथो, पहिली मुरई ला घोर ले हूँ, ओकर बाद गाजर ला घोर ले हूँ, तहने दे प्याज ला छोटे-छोटे टुकड़ा में काट ले हूँ संगवारी हो, है ना। ओकर बाद एकेच ठो डाले हूँ मिर्ची ला, ज़्यादा नहीं डाले हूँ, तीखा विखा हो जाही ऐसे कहिके, है ना। ओकर बाद एदे धनिया ला बारीक बारीक काट ले हूँ, जैसे आप मन ह देख सकत हो। ओकर बाद ए रात किन के भात ह बाचे रहिसे ना, तेला एदे मिला दे हूँ एमे, है ना। ओकर बाद थोड़ा से नमक डाले हूँ, अउ एला अच्छा तरीका से ऐसे मसल ले हूँ, ताकि भात ह बने चिकना हो जाए, ऐसे कहिके एदे एला बने हे कर ले हूँ। का कथे, पिसान डार के, एकनी चाउर पिसान डाल के एला गूँथ ले हूँ। जैसे आप मन देख सकथो, थोड़ा थोड़ा पानी डाल के, है ना संगवारी हो। मोर वीडियो पसंद आथे त लाइक, शेयर और कमेंट जरूर करे करो, और नवा आहो ते मन ह सब्सक्राइब जरूर कर लेना और बेल आइकन ला जरूर दबा देना संगवारी हो। ए डाहन मोर आटा ह, मोर पिसान ह गुथा के रेडी हे, और एती थोड़ा ताव ला कम करे हूँ गैस के, है ना। तवई ह गरम हो गे रिहिसे, त ओमे तेल डाले हूँ। तेल डाले के बाद एदे थोड़ा से हाथ म पानी लेके बने ठपट ठपट के एदे खपुरी रोटी ला ठपट दे हूँ पूरा तवई भर, है ना। पतला जैसे जितना हो सके से उतना पतला करे के कोशिश करे हूँ, काबर के ना मोर जो तवई है ना, ते ह उतना बड़े नहीं है, है ना, छोटे साइज के है, बहुत छोटे है भाई, छोटे साइज के नहीं, छोटे ही है। तभो ले दे जितना हो पइसे उतना मैं ऐसे ठपट दे हूँ, अउ ढक्कन ला लगा दे हूँ, सेकही ऐसे कहिके, है ना संगवारी हो। ओकर बाद एदे जैसे आप मन ह देखत हो तइसने ऊपर में तेल लगा के थोड़ा से पलट के नीचे तरफ से सेकल दे हूँ, सेकने दे हूँ। एदे संगवारी हो, मोर रोटी ह सेका गे हे। मोर मुरई रोटी, खपुरी रोटी, मुरई गाजर वाला खपुरी रोटी ह। अब एला पताल के चटनी के साथ खाए जाथे, ऐसे कहिके तो देखे हूँ बहुत सारा वीडियो में। त मोर पास पताल के तो चटनी नहीं पीसे रहे हूँ, सब्जी बने रहिसे पत्ता गोभी।